कि बर्थडे मनावे खातिर लाइन के ककीन के अब भैया गोलू गोल जी दे तानी बधाई जन्मदिन के। पेन्हावे राजा जी कि हमारा कोहमर में सड़िया पेन्हावे राजा जी अरे कि दिलवा के कारा से लागल बा बताओ ये राजा जी। नमस्कार, प्रणाम। देख रहे टाइम मीडिया भोजपुरी और हमारे साथ भोजपुरी के उभरते कलाकार अमन अनमोल जी बानी। यहाँ के गोलू गोल्ड के शिष्य बानी, यहाँ के बहुत दिना से संगे रहल बानी, यहाँ के बहुत संगे काम करीला। आज गोलू गोल्ड जी के जन्मदिन बा तो भैया का कहल चाहते अमन जी? सबसे पहले तो टाइम मीडिया भोजपुरी के जितने भी दर्शक देखने वाले हैं सभी को प्रणाम और अरुण भी आपको दिल से धन्यवाद और प्रणाम। और आज हमारा गुरु जी के जन्मदिन आज तो खुशी के बात बा। हाँ तो गुरु जी आज जौन कुछ भी बानी आज रउआ आशीर्वाद से बानी गुरु जी। और आज अरुण भैया हमरा के यहाँ आइल बड़े सब रउआ आशीर्वाद बा। रउआ खातिर 2 लाइन के गाना से एगो माध्यम दे जी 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 बधाई दी। कि बर्थडे मनावे खातिर लाइन के ककीन के अब भैया गोलू गोल जी दे तानी बधाई जन्मदिन के। और इससे ज़्यादा हमारा के शब्द नहीं है गुरु जी कि रोगा के हम कुछ कहीं। और आज हम जो कुछ बानी सब आपके आशीर्वाद बा गुरु जी। आज गोलू गोल्ड जी के जन्मदिन बा, यहाँ के गीत से सोशल मीडिया पर बधाई देनी, गीत संगीत और अपना गीत गा के यहाँ के यूट्यूब पर गाना गईले बनी जन्मदिन पर। रोज सुबह सर्च करके बार सुन ली। आ भाई जी बहुत सपोर्ट यहाँ के करीला, गोलू गोल्ड जो भी करीला इहो के करीला गोलू गोल्ड जी के। भैया के खातिर एगो गानो गौले बानी हम अमन अनमोल इंटरटेनमेंट पर गाना आइल बा तो ओकरा के आप सब सुनी और खूब प्यार आशीर्वाद दी। और हम गुरु जी के बहुत दिल से मानेला। आज गुरु जी के जन्मदिन बा, माने आज इतना हमरा खुशी होता कि रोज सबके बीच में हम ओकर कोनो वर्ड नहीं रख सकत कि हम कितना आज खुश बनी। और अपना गुरु जी से इतने कहब कि गुरु जी जहाँ भी रही अपना चेला पर आशीर्वाद यही तेरी बनैले रही और हरदम अपना चेला पर आशीर्वाद बनैले रही। और गीत हो जाए गाना गुरु जी खाती एगो 2 लाइन के और रही कि बार बार दिन ये आए बार बार दिन ये गाए आप जिए हजारों साल यही है मेरी भगवान से दुआ। और भगवान से ये दुआ करते हैं गुरु जी की आप यही तरह अपना जीवन में खूब खुश रहें, खूब आगे बढ़ें और अपना चेला को आशीर्वाद दें। जय माता। चाहम के गोलू गोल्ड जी के एगो और गाना सुना दी। एगो गाना रहे कि हमारा कमर में सड़िया पहनावा राजा। एगो गुरु जी के गाना रहे उसमें गुरु जी साड़ी हमारे पहले रहे, बड़ा बड़ा बढ़िया गीत रहे कि हमारा कोहमर में सड़िया पहनावे राजा जी कि हमारा कोहमर में सड़िया पहनावे राजा जी हर की दिलवा के कारा से लागल बा बताओ ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा। ये हमारा गुरु जी के बहुत फेवरेट गाना है। हम करते एगो गाना गुरु जी के हमारे पूरा ऑल इंडिया में आज के डेट में भी अमर गाना बा कि एगो बिया ऐसन पगली हो जवन हमारा पे मारेले। बहुत बढ़िया। अमन अनमोल जी मेरे साथ थे और गोलू गोल्ड जी को अपना गाना के माध्यम से बधाई दी। और नेक्स्ट टाइम फिर मिलते हैं भाई से।